करना हे। जइसे? जइसे महूँ हर जात हों, हमर दाई बाबू के जियत जियत पितर मनाहूँ। अपन जगह में तोर कहना सही हे, लेकिन एक घाव जाए रहते। हव, भांचा सही कहाथे, एक घाव जाए रहते। एक घाव बस अउ चलना। बबा के मन ह एकदम टूट गे कस लागथे, वो अउ नी जाए। अब देख लो भाई, तुहर मन के बात ला मान के चल दिही, त महूँ ल जॉब मिल जाही। देख ना, अतका जिद करत हे लइका मन, एक घाव चल देना। हव, एक घाव चल ना। ले हव कहि देना, एक घाव चल ना। मैं नइ जांव बेटा, तुमन वापस चल दो, जाव। ले ठीक हे, मोर बुलावा आगे। अरे पूरा बात ला तो सुन ले रहते। जियत रहे तभो तोर वही आदत रहिसे, मरे के बाद भी वही आदत हे। आधा बात ला सुन के ही जाथस। ले संगवारी हो, तहूँ मन चल देव, जाव। ले ठीक हे, जात हन। जिंदगी रही त फेर मिलबो। ले, यहू मन चल दिस। का किहिस? जिंदगी रही त मिलबो। जिंदगी रही त मोर कर नी मिलो दादा। कइसे चुपचाप हस भैया? का सोचत हस? अरे यार, मैं ये सोचत हूँ, हमन जीवन भर कतका वहम पाल के राखथन। मतलब? मतलब ये कि जब कोनो जियत रथे, त ओला का पसंद रहिसे, का पसंद नी हे, का खाही, का नी खाए, ओकर ध्यान नी देवन, अउ जब मर जाथे, तब ओकर ध्यान देथन। हव, तभे तो ममा कहत रहिसे, मिर्ची डाल के रांधे, मिर्ची पसंद रहिसे, अइसे कहिके। अब मिर्ची डाल के रांधे, चाहे बिना मिर्ची के रांधे, वो तो नइ आंव कहि दिस। भैया, ममा ला जाके बताबो, बबा नइ आय अइसे कहिके। गलती से भी मत बताबे, ओमन तोर बात के विश्वास करही? काबर नइ करही? अच्छा, ले त काय बताबे तोर ममा ला? ममा ला? हमन बबा ला पितर नेवता नेवते गे रहेन, त नइ आंव किहिस कहूँ। अउ कहाँ नेवते गे रहेव कही ता? स्वर्ग में गे रहेन नेवते बर कहूँ। तोर बात के कोनो विश्वास नइ करे। काबर नइ करे भैया? एखर बर कि लोगन मन मानथे, आदमी ह मरे के बाद ही स्वर्ग जाथे। अच्छा। मोला तो ये स्वर्ग नरक के चक्कर ह कभू समझ नइ आइस। भैया, ए दे आ गेन, चल। ले चल, अब चुपचाप सूत जाथन, चल। हव, ले चल। भांचा, सुत गे? कि तहूँ जागत हस मोर कस? मैं सुते के कोशिश करत हूँ। चल ठीक हे, सुत जा, चल। हव। ए भांचा, ए भांचा, खतरा बिहान पहा गे भैया, देख ना। हव भैया, हमन ला कोई उठात नइ हे। हव यार, दूसरा दिन तो उठाय, आज कइसे नइ उठाइस दई हा? चल तो देखबो, कोन कोन आए हे कस लागथे। चल तो जाथन, चल, काबर नइ उठाइस हमन ला ते? ले चल, चल। ले, बहुत अच्छा करे बाबू, तुमन आ गेव। मोला हमर बाबू बताइस हे, बैसाखू घर के पितर नेवता हे रे, जाबे अइसे किहिस तब आए हों। ले, बहुत बढ़िया करे। त तोर बाबू नइ आइस जी? बाबू दूसरा घर गे हे कका, पितर नेवता खाए बर। अच्छा हाँ, आज तो बहुत घर के नेवता आए होही ना। बबलू, तोर बाबू कइसे नइ आइस जी? मोर बाबू ला केहे कका, ओहर त ठीबू घर गे हे गा पितर खाए बर। अच्छा, अच्छा, त सब आरी पारी अलटी पलटी होए हे कदे? हव, एक के दिन हो जाथे कका, के घर के ल खाबे? अई, बने करे बाबू हो, आ गेव ता। अई, लेवा ना, तुमन तो कहीं खातेच नइ हो। काकी, खीर पूड़ी अउ बरा भर बने हे कि कहीं अउ रांधे हस? अई, अउ तो कहीं नइ रांधे के बाबू। ओ, बबलू के कहे के मतलब हे, बिस्सर नइ रांधे के का? बिस्सर? काय मिस्सर कथो रे? हव, काय बिस्सर ला कथो? बबलू कहत रहिसे। अरे मैं ह नइ कहत रहेंव, मिही ह कहत हों कना। काय बिस्सर विस्सर कथो रे? बने फोर के बताव। बिस्सर गा, मछरी वछरी नइ रांधे हो का कहत हन? अच्छा, त उही ल पहले नइ कतेव रे, हैं? उही ल त कहत हन काका। मछरी वछरी नइ रांधे के बाबू। अरे, काबर काकी? अरे ओ का हे, हमर बाबू ला मछरी बिल्कुल पसंद नइ रहिस हे, तेकर सेती हमन मछरी नइ बनाए हन। अच्छा, त काका, ओला कुकरी पसंद नइ रहिस का? आई, पितर में कुकरी नइ खवाए कथे का बाबू? या, कइसे बात करथस काकी? ओला कुकरी पसंद रहतिस, त अभी कुकरी खवातेंव नहीं। अरे, ओला कुकरी घलो पसंद नइ रहिस हे, ओला खीर, पूड़ी, बरा, यही सब पसंद रहिस हे, तेकर सेती इही ल बनाथन। ए दे ले, बैसाखू मन घलो आगे। आई, आज कइसे अब्बड़ बेर में उठे हो बेटा? मामी, रोज दिन उठास, आज कइसे नइ उठाए हस? आई, तोर ममा त किहिस हे, एक कन अउ सुतन दे, अइसे कहिके। बाबू, तुमन काला पसंद नइ पसंद कहत रहे हो गा? अरे कछु नहीं, ये ठीबू ह कहत हे मछरी वछरी नइ रांधे हो का बिस्सर में, अइसे कहत हे। तब मैं कहेंव, हमर बाबू ल पसंद नइ रहिस मछरी, तेकर सेती नइ रांधे हन। ठीबू, एक बात पूछों? हाँ, पूछ ना भाई, पूछ। काय पूछबे ते? तोर बाबा ला काय काय पसंद हवे? मोर बाबा ला काय काय पसंद हे, ओला मैं कइसे जानहूँ? बाबा ह हमर संग रहतिस त जानतेंव। अच्छा, कहाँ रथे बाबा ह? अरे, एकर बाबा ह एकर मन संग कहाँ रथे? उही त महूँ पूछत हूँ, कहाँ रथे तोर बाबा ह? अरे, मोर बाबा ला तो बाबू ह उहाँ छोड़े हे ना, वो काय कथे, विधवा आश्रम में। अरे, ओला विधवा आश्रम नइ कहे, वृद्धाश्रम कथे। हाँ, उहींचे तो छोड़े हे। का? तोर बाबा ला वृद्धाश्रम में छोड़े हो? हाँ, हमर बाबू ला एक दिन साहब हर आके किहिस, तहन वृद्धाश्रम में लेके छोड़ दिस। बाबू, हमर संस्कृति में मरइया मन के सम्मान बर घलो पितर पाख जइसे पर्व हे। बाबू, मोला ये बात बिल्कुल समझ नइ आइस। जे मर जाथे, तेकर बर खीर, पूड़ी, बरा, सुहारी, मछरी, कुकरी, अउ जे जियत हे, ओला वृद्धाश्रम में। हव मामा, हमर संस्कृति में अइसे काबर हे? जे मर जाथे, ओकर कतक जोरा जतन करथन, अउ जे जियत हे, ओला वृद्धाश्रम में छोड़ देथन, ओकर कुछु ख्याल नइ राखन। बाबू, पुरखा के उद्धार बर हमन पितर जइसे पर्व ला मनाथन। जे जियत हे, जे हमर संग हे, का ओकर बर कोनो अइसे पर्व नइ हे? बिल्कुल सही कहे बेटा, ये बात ला तो मैं जीवन भर कभी सोचेच नहीं। मामा, लोग मन अपन दई ददा ला डोकरा डोकरी होए के बाद वृद्धाश्रम में काबर छोड़ देथे? ओमन ये काबर नहीं सोचे कि एक दिन वहू मन तो डोकरी डोकरा होही? मोला पता नहीं भांचा, तुमन अतेक बड़े बड़े बात कहाँ ले सीख के आए हो, लेकिन आज जो भी कहत हो, बिल्कुल सही कहत हो। हव बैसाखू भाई, महूँ हर अभी जाके बबा ल लाने कहूँ बाबू ला। बिल्कुल सही बात ला कहे बेटा, आदमी जियत रथे त हमन ओकर कदर नहीं करन, अउ ओकर जाए के बाद दुनिया भर के प्रपंच करथन। हव भाई, जतका सेवा करना हे, जियत जियत करना चाहिए। मरे के बाद ओ पाथे कि नी पाए, तेकर कोई गारंटी नहीं है। चलो, ये बात के बहुत खुशी है कि आज तुमन ला समझ में आ गे कि जियत जियत आदमी के सेवा करना चाहिए, मरे के बाद ओकर कोई मोल नहीं है। हव बेटा, हमरो सेवा ला जियत जियत करहू रे, मरे के बाद भले बरा सुहारी नी खवाहू। संगवारी हो, ये बात ला हम सब ला जरूर सोचना चाहिए। हमन अपन पुरखा मन के आत्मा शांति बर कतेक प्रपंच करथन, पूजा पाठ करथन, लेकिन जे हमर संग हावे, ओकर बर हमन का करथन? हव, ये बात ला हम सब ला सोचना चाहिए। अपन सगा संबंधी के जतेक भी सेवा करना हे, जो खिलाना पिलाना हे, जियत जियत खिलाओ पिलाओ, जियत जियत सेवा करो। अई, कतेक समझदार हो गे रे। बिल्कुल सही कहत हस बेटा, बिल्कुल सही कहत हस। हव बैसाखू भाई, आज बहुत बड़े सीख एक ठन मिलिस। जो भी करना हे, जियत जियत करना हे। जैसे? जैसे महूँ हर जात हँव, हमर दाई बाबू के जियत जियत पितर मनाहूँ। त तुमन तो कहे हो, जेला करना हे, जियत जियत करना हे।